सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। पश्चिम बंगाल में सातवां चरण के चुनाव आज हो रहा है। 34 विधानसभा सीट पर 268 उम्मीदवार के भाग्य के फैसला आज करतन मतदाता। देश में कोरोना संक्रमण के दर 13 दिन में दोगुना हो गई। 24 घंटा में देश में 3,52,541 कोरोना संक्रमित भेटैलन। अपन राज्य बिहार में भी 24 घंटा में रिकॉर्ड 12,795 कोरोना संक्रमित भेटैलन है। अपन राज्य में 24 घंटा में 68 आदमी के मौत के भी खबर है। नालंदा के जिला शिक्षा पदाधिकारी मनोज कुमार के भी कोरोना से मौत हो गलक है। कुछ दिन पहले उनकर माय के भी मौत कोरोना से होलक हल। देश के जिला मुख्यालय अस्पताल में 551 गो ऑक्सीजन प्लांट लगावे के प्रोग्राम है। स्टील कंपनी सभे अब लेल 1.43 लाख ऑक्सीजन के आपूर्ति कैलन है। रेमडेसिविर आउ प्लाज्मा के नाम पर मरीज से ऐंठल जा रहा है पैसा। मुंबई के स्लम एरिया में रहे वालन 42% लोग में एंटीबॉडी उत्पन्न हो गए है। कोरोना के दोसर का लहर में धारावी में विशेष असर न है। दिल्ली में 3 मई तक बढ़ा देवल गेल मिनी लॉकडाउन। लालू यादव के अब जेल से बाहर आवे में एक हफ्ता के आउ इंतजार करे पड़ सका है। उत्तराखंड के चमोली में हिम स्खलन में मरे वाला के संख्या अब 12 तक पहुंच गलक है, जकरा में 11 गो झारखंड के रहवैया हथन। पद्म भूषण से सम्मानित शास्त्रीय संगीतकार पंडित राजन मिश्र के कोरोना से मौत के खबर है। नेपाल माउंट एवरेस्ट पर चढ़े खातिर जारी कैलक रिकॉर्ड 394 गो के परमिट। अरब सागर में भारत और फ्रांस चालू कैलन युद्धाभ्यास। उन्हें चीन लॉन्च कैलक परमाणु पनडुब्बी। गाजा और इजराइल के बीच रॉकेट हमला जारी है। बगदाद के कोविड अस्पताल में आग लगे से मरे वाला के संख्या 82 तक पहुंच गलक। मगध मेडिकल कॉलेज में 24 घंटा में 11 कोरोना मरीज के मौत के खबर है। मगध मेडिकल कॉलेज में ऑक्सीजन सिलेंडर के कौनो कमी न है। गया जी के जैन श्रद्धालु सभे अपन घरे में मनौलन भगवान महावीर के जन्मदिन। ट्रक से 25 कार्टून विदेशी दारू चाकन में जब्त कैल गेल। गुरुआ के जगन्नाथपुर गांव में आग लगे से सगिंदर रिकियासन के घर जर के खाक हो गया। और अब कुछ खेल के समाचार। आईपीएल के कल खेलल गेल मैच में Chennai Super Kings Royal Challengers Bengaluru के 69 रन से हरा दिलक। दोसर का मैच में दिल्ली कैपिटल्स सनराइजर हैदराबाद के सुपर ओवर में हरा दिलक। भारतीय महिला रिकवर टीम के तिरंदाजी में मिलल है स्वर्ण पदक। ओलंपिक में चीन के दबदबा खत्म करल चाहथन भारत के भारोत्तोलक मीराबाई चानू। जहां तक मौसम के सवाल है, मौसम अजब करवटिया ले रहा है। गर्मी भी बढ़ रहा है, आंधी चलित है, आसमान में बदरी भी रहा है, पहाड़ी क्षेत्र में बर्फबारी भी हुई थे। माने मौसम में बदलाव हो रहा है। मौसम के ही बदलाव से बचथिन, साथे साथे कोरोना से बचे लेल मुंह और नाक पर मास्क लगाथिन, सोशल डिस्टेंसिंग के पालन करथिन, बाहर से घरे आयला पर नीमन से हाथ साबुन से धोथिन। अब ले कोरोना के वैक्सीन न लेलथिन है, वैक्सीन भी लगाथिन। चली चलित अपने सभे के एक बेर फिर से भुलेटन काका के राम राम।